तो दोनों सास पुतौह रहथिन न, तो हुनका राणा माई के बेटा खत्म भ गेले। दोनों विधवे विधवे रहे। तो हुनका हर साल अबै पबनी, तो अपन दुख सुख काट के हुनका पबनी करे। तो एक बेर से जब कार्तिक महीना आयल, छठ आयल, तो ओकर पुतौह कहलखिन कि से पतिनाथ तो हमर मरिए गेल, तो हम छठ पबनी कोना करब, कहाँ से जोर चितब, कहता से लाइव से हम पावन करब छठ, ई महाभारत पबनी होइ छै से कहाँ से हम करब। तो कहलक कि से छठ माई गेल कने तुनैत आरी पर गेल न, जे जाइ छी केकरो खेत में से गन्ना लावे, तो औरक हम से उठाएब, न कुछो रहते कहते से गन्ना धो देबै, औरक में हम गन्ने के औरक उठा ले। तो छठ मैया कनते उनते से वन में गेलखिन। तो वन